हाय फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। एक्चुअली फ्रेंड्स मु साहू मोटर्स रे माने नुआ शोरूम आछि वर्तमान माने माने नुआ खोलचंती बाइक शोरूम थिला साहू भाईंकर माने तांकर नुआ शोरूम आछि गोटे नुआ पुनी ओपनिंग करचंती कार शोरूम। तेणु मु आछि पाखापाखि 4-5 टी गाड़ी अछि मु देखौची वीडियो सहित जोड़ी रहंतु। आगामी वीडियो भी भल से मु नै आसीबी तांकर नेक्स्ट कलेक्शन। तेणु भल गाड़ी सब अछि मु देखौची आरंभ करूची। चलंतु वीडियो को लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब करिवे। फ्रेंड्स ये होची 2014 मसीहा ग्रैंड i10 स्पोर्ट्स मॉडल अच्छी येलो हिल सहित आपन पाइबे 2014 मॉडल मात्र 28,000 किलोमीटर रनिंग अच्छी मात्र 28,000 माने नेचुरल मीटरिंग टेम्परिंग किछि नाही। सेमती भीतर आपन देखि माने देखंतु आपन भीतर कंडीशन एकदम देखंतु बहुत बढ़िया कंडीशन अच्छी पूरा मेंटेन गाड़ी प्राइवेट गाड़ी आपन म्यूजिक सिस्टम माने एलसीडी माने सब एक्सरे किछि लगा जाइछि पाखापाखि 28,000 मात्र रनिंग अच्छी पाखापाखि 28,000 मात्र प्राइस रखिंट 3,60,000 मो तरफ मो यूट्यूब चैनल तरफ जदि आप जाऊँगी सेठी जाइकी आप रेड करेंगे रेड कलापर फाइनाल है मो चैनल कहीकि आप 10,000 टंका माने कट करेंगे 10,000 टंका आप नेगोसिएशन करेंगे मो तरफ। तेणु बहुत भल कंडीशन अच्छी मेंटेन गाड़ी शोरूम प्रथमे मु वीडियो करुच्ची तेणु किसी नेगोसिएशन रही मो चैनल तरफ बहुत भल गाड़ी अच्छी आप देखु मेंटेन गाड़ी आप शोरूम जाकि भी देखिए बहुत बढ़िया गाड़ी कंडीशन अच्छी 2014 मॉडल मात्र 28,000 किलोमीटर रनिंग अच्छी प्राइवेट गाड़ी अच्छी माने फैमिली रे गाड़ी रुहे ऑफिस जाती एमती बहुत बढ़िया कंडीशन अच्छी आप शोरूम जापरेंगे। आपड़ मुझे गोटे इयन अच्छी हुंडाई इयन अच्छी 2013 मॉडल अच्छी ये भी गोटे घर अच्छी गोटे घर सामने अच्छी गाड़ी पेट्रोल मॉडल अच्छी i10 भी देखिलु सी भी पेट्रोल मॉडल ये भी पेट्रोल मॉडल दुईटा पेट्रोल मॉडल बहुत बढ़िया मेंटेन गाड़ी अच्छी 2013 मॉडल अच्छी मात्र 38,000 किलोमीटर रनिंग अच्छी जस्ट 38,000 किलोमीटर रनिंग अच्छी सिल्वर कलर अच्छी गाड़ी मेंटेन गाड़ी एकदम टोटाली 2013 किंतु स्क्रैच भी टोटाली नहीं बहुत भल कंडीशन अच्छी गाड़ी 2 लाख प्राइस रखिंट आपण एथुरु भी आपण 5 ରୁ 10,000 टंका आपण मो चैनल तरफ माइनस करि परिबे गले शोरूम को। तेणु बहुत बढ़िया कंडीशन है आप जाकि विजिट करेंगे शोरूम रे जाकि गाड़ी देखिपारे ये भी गाड़ी माने म्यूजिक सिस्टम एसी रनिंग कंडीशन रही भीतर भी आप देखु टच स्क्रीन रही आप देखिपुर टच स्क्रीन रही गाड़ी सीट भी देखु सीट एकदम पूरा न्यू ओरिजिनल सीट अच्छी 2013 मॉडल किंतु ओरिजिनल सीट अच्छी आप जाकि देखिपारे शोरूम रे बहुत बढ़िया मेंटेन गाड़ी अच्छी आप देखु छाती ब्लैक कलर कर ओनर। तेणु बहुत भल कंडीशन अच्छी गाड़ी इयन फैमिली मेंटेन गाड़ी अच्छी 2 लाख प्राइस अच्छी विथ नेगोसिएशन रही मो चैनल तरफ आप जापरेंगे। फ्रंट रू देखो गाड़ी टी मु दूर देखा चेष्टा करूँ कहीं आप वीडियो भी किसी आप पूरा 70% आप जानीजे गाड़ीर कंडीशन शोरूम को जावाई पड़ोनी। फ्रेंड्स ये गोटे देखो आपन को देखो महिंद्रा XUV अच्छी मॉडल ये हूँ 2015 मॉडल अच्छी XUV 2015 मॉडल 15 लास्ट अच्छी टॉप मॉडल अच्छी 15 लास्ट माने पाखापाखि डिसेम्बर अच्छी 2015 माने 16 धरतु गाड़ी बालेश्वर रजिस्ट्रेशन अच्छी ये हूँ आपंकर डीजेल मॉडल अच्छी 65,000 किलोमीटर रनिंग अच्छी ये भी प्राइवेट गाड़ी माने जहाँ सब जो कलेक्शन सब उठी भाई तेणु सी सब प्राइवेट अच्छी माने कौन सी गाड़ी भड़ा पर्पज जाए ना सब माने प्राइवेट गाड़ी 65,000 किलोमीटर जस्ट रनिंग अच्छी से टी प्राइस यार हाई रखा जाइए मेंटेन गाड़ी अच्छी बहुत बढ़िया कंडीशन गाड़ी रखा जाइए प्राइस रखिंट 7,80,000 मो चैनल तरफ जदि आप जाऊँगी ताले पाखापाखि 10 ରୁ 15,000 टंका आप नेगोसिएशन पाइबे सब फीचर्स भितर रही इनक्लूड अच्छी सब म्यूजिक सिस्टम धरतु कि अन्य सब बहुत आप फीचर्स रही टॉप मॉडल कही तेणु आप देखो डैशबोर्ड किलोमीटर 65,000 किलोमीटर रनिंग अच्छी पूरा ओरिजिनल रे गाड़ी बहुत मेंटेन गाड़ी अच्छी आप टॉप मॉडल अच्छी सीट देखो सीट कवर देखो एकदम पूरा ओरिजिनल सीट कवर रे अच्छी गाड़ी मेंटेन गाड़ी अच्छी
ଆପଣ ଟ୍ରାନ୍ସମିଶନଟି ମାନୁଆଲ୍ ପାଇବେ ପାୱାର ୱିଣ୍ଡୋଜ୍ ରହିବ ଚାରିଟା ଯାକ ପାୱାର ୱିଣ୍ଡୋଜ୍ ରହିବ ଟପ୍ ମଡ଼େଲ୍ ଅଛି ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ମୁଁ ଆଉ କ'ଣ ବେଶୀ କହିପାରେ ତେଣୁ ବହୁତ ଆପଣ ରେଡ୍ କଲର୍ ଯଦି ଆପଣଙ୍କର କାହାର ବି ପସନ୍ଦ ଥିବ ରେଡ୍ କଲର୍ ତା ବି ବେଟର୍ ତେଣୁ ବହୁତ ଭଲ କଣ୍ଡିସନ୍ରେ ଗାଡ଼ି ଅଛି ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ସିଟ୍ ବି ଦେଖନ୍ତୁ 7 ସିଟର୍ ଗାଡ଼ି ଅଛି କାହାର ବି ଏକ୍ସୟୁଭି ଦରକାର ତେଣୁ ସିଏ ୟାକୁ ନେଇପାରିବେ 7,80,000 ଅଛି ପ୍ରାଇସ୍ ତେଣୁ ବହୁତ ଭଲ ଗାଡ଼ି ଅଛି ମେଣ୍ଟେନ୍ ଗାଡ଼ି ଅଛି ରେଡ୍ କଲର୍ ବାଲେଶ୍ୱର ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ୍ ଅଛି ପ୍ରାଇଭେଟ୍ ନମ୍ବର ଅଛି ଆଉ କ'ଣ ଦରକାର ଚାରିଟା ଯାକ ଟାୟାର ବି ବହୁତ ଭଲ କଣ୍ଡିସନ୍ ଅଛି ଆଉ ପ୍ରାଇଭେଟ୍ ନମ୍ବର ମାନେ ଇଞ୍ଜିନ୍ର ବି କଣ୍ଡିସନ୍ ଆପଣ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ସହକାରେ ମାନେ ଆପଣ ବହୁତ ଭଲ ପାଇବେ ଯଦି ବି ୟାକୁ କେହି ରିଫାଇନାନ୍ସ ସବୁ ଗାଡ଼ିରେ ରିଫାଇନାନ୍ସ ରହୁଛି ରିଫାଇନାନ୍ସ ବି ହେଇପାରିବ କିମ୍ବା ଯଦି ଏ ଗାଡ଼ିର କଲର୍ ଚେଞ୍ଜ କରିବେ ଆପଣ ସୋରୁମ୍ରେ ବି କରିପାରିବେ କଲର୍ ଚେଞ୍ଜ ହେଉଛି ଆପଣଙ୍କର i20 2017 ମଡ଼େଲ୍ ରେଡ୍ କଲର୍ ସହିତ i20 एकदम पूरा फ्रेश गाड़ी अच्छी आपण माने बाहर माने देखंतु माने कैमेरा रे टिके देखा जाउनथो किंतु आसिक शोरूम माने शोरूम रे आसिक देखंतु गाड़ी बहुत बढ़िया कंडीशन अच्छी एकदम बाहर कंडीशन टा भीतर कंडीशन भी बहुत माने मस्त पूरा एकदम फ्रेश कंडीशन अच्छी पूरा टोटल डैशबोर्ड आपण देखंतु सीट सबू टोटाली पूरा एकदम क्लीन एंड फ्रेश कंडीशन ले अच्छी गाड़ी मेंटेन गाड़ी आपणकर सर्विस ठीक ठाक गाड़ी एसबू गाड़ी कलेक्शन पूरा पर्सनल गाड़ी एसबू तेणु बहुत भल कंडीशन एसबू अच्छी प्राइस नेगोशिएशन अच्छी तथापि 6 लाख प्राइस रखी गाड़ी गाड़ी मात्र 80,000 किलोमीटर रनिंग अच्छी जस्ट 80,000 रनिंग अच्छी फ्रेंड्स ये हूँ रिच अच्छी व्हाइट कलर अच्छी आपणकर जी छोट गाड़ी नवा चाहती OR मॉडल अच्छी किंतु गाड़ी बहुत बढ़िया अच्छी व्हाइट अच्छी क्लीन फ्रेश अच्छी स्क्रेच भी नहीं मु i20 भी देखी स्क्रेच नहीं ये भी स्क्रेच नहीं दुईटा सारा पेट्रोल मॉडल बहुत बढ़िया कंडीशन अच्छी टायर भी चार्टा जाक या भी बहुत भल कंडीशन अच्छी टायर आउ गाड़ी फास्ट ओनर गाड़ी मुझे सब देखी सब फास्ट ओनर गाड़ी तेणु ये भी फास्ट ओनर गाड़ी बहुत बढ़िया कंडीशन अच्छी आगु देखूँ एकदम रिच अच्छी बहुत भल कंडीशन अच्छी ए सब गाड़ी पर्सनल गाड़ी एवं देखो माने फैंसी नंबर अच्छी 0066 अच्छी गाड़ी 2011 गाड़ी अच्छी टिके माने ये जाऊँ कि गाड़ी बहुत बढ़िया कंडीशन अच्छी गाड़ी एसी एवं म्यूजिक सिस्टम आपड़ ए पूरा पाइबे एसी भी रनिंग कंडीशन अच्छी गाड़ी मात्र 50,000 किलोमीटर रनिंग अच्छी मात्र 54,000 किलोमीटर 50 54,000 देखो 54,000 किलोमीटर रनिंग अच्छी तेणु गाड़ी बहुत बढ़िया गाड़ी अच्छी माने 2,40,000 प्राइस रखिंट विथ नेगोशिएशन रही कि तेणु आम चैनल तरफ गले भी मुझे 5 ରୁ 10,000 टंका नेगोशिएशन हो पार चैनल तरफ तेणु गाड़ी भल कंडीशन अच्छे गाड़ी रिच नहीं भी चाहूले माने छोट गाड़ी प्राइवेट गाड़ी सब अच्छी फैंसी नंबर अच्छी फ्रेंड्स ये हूँ बोलेरो एकदम मस्त कंडीशन अच्छी गाड़ी बहुत बढ़िया कंडीशन अच्छी गाड़ी सिल्वर कलर अच्छी गाड़ी माने पूरा ओरिजिनल प्रिंट अच्छी गाड़ी आप देखो गाड़ी ओरिजिनल प्रिंट अच्छी टायर भी आप चार्टा जाक टायर भी बहुत भल कंडीशन पाइबे बोलेरो छोट मोट माने सेकेंड हैंड गाड़ी तो स्क्रैच रोचे तेणु बहुत भल कंडीशन अच्छी डिजिटल मीटर गाड़ी आप डैशबोर्ड देखो न्यू मॉडल अच्छी बहुत भल कंडीशन अच्छी फास्ट ओनर किसी प्रॉब्लम नहीं गाड़ी बहुत भल कंडीशन अच्छी ये हूँ आपणकर 2017 मॉडल अच्छी 2017 मॉडल अच्छी फास्ट ओनर अच्छी गाड़ी बहुत भल कंडीशन अच्छी प्राइस रखिंट 6,40,000 रखिंट प्राइस तेणु नेगोशिएशन रही कि जदि कहीं नवा चाहते नहीं पारे प्राइवेट नंबर भी करें चाहिए बालेश्वर आरटीओ अच्छी तेणु किसी माने असुविधा हेनी गाड़ी बहुत भल गाड़ी अच्छी मेंटेन गाड़ी अच्छी तेणु साहू मोटर्स नुआ शोरूम तेणु आप जाकि विजिट करें।